भैया जेतना शादीशुदा लोग बाटे इ लोग के मेहरारू खाली तीज करवा चौथ और चौथ के दिने ही खाली पूजे ले। उहो पूरा दिन नाय, खाली शाम के एक टाइम, बाकी दिने खाली सुनावेलीन और बल भर कूटेलीन। अगर केहू के मेहरारू कौनो दिने बहुत बढ़िया आदर सत्कार और इज्जत भाव करत या त ई दिमागे में न लेके चलिहा कि तुहार मेहरारू सुधर गईली ना, सुधरी नाय गईली। ऊ खाली एक दिन खातिर बदल गई, बदल ऐसे गईलिया काहे से कि ओह दिने जानला कौनो न कौनो त्योहार और व्रत अच्छा, भुखे बा ओके। हमको सिखा रिया है। एकरे वजह से तो से पैसा निकलने के चक्कर में थोड़ा सा नो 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 अपने नो अंदर बदलाव ला लिया। काहे से ओहू के पता बा बदलाव नाय नो लाई नो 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 त तुहरे जेबी से रुपया पैसा नाय निकाल पाई। करे वजह से एक दिन के बदलाव आइल बा।